तो ये चीज ला समझव कम से कम। अउ हमर हिंदू मन ला बिगाड़े के त अब्बड़ प्रयास हे। दूसरा, हाँ, धर्म म चल दिही नी, त 5 लाख, 10 लाख इनाम हे। अब अतका म समझ जा, ज्यादा नी बोलंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हमर हिंदू बेटी मन ला बिगाड़ही, तेमे 10 लाख इनाम हे। अब सोच ले, कइसे? वो प्रोत्साहन देथे दूसरा मन। तब ये चीज ला कम से कम समझव। हिंदू धर्म परिवर्तन अब्बड़ होथे। अभी मैं बस्तर ले आए हंव काली, ओ डहर तो ज्यादा हे। हाँ, कस के धड़का धुड़की कहाँ हे? अब बिगड़बे तोर बिगड़ही, हमर का बिगड़ही? ये बड़ी अच्छी बात कही आप। समझ गे, समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे रे दादा, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। सुंदर शिव जी अउ पार्वती विभारक वन में विहार करत हे। हवा म घलोक शिव जी के शक्ति हे अउ पानी म घलोक शिव जी के शक्ति। अउ ऊंचे दशरथ शिकार करे बर घोड़ा म बइठ के प्रवेश कर दिस गा, पुरुष ए हा। अउ जइसे प्रवेश करिस हे, भगवान के लीला देखो, दशरथ मईलोगन बन गे। तग कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ महाराज जइसे प्रवेश करिस हे, पुरुष रहय ते नारी के रूप में बदल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जल पिए बर जइसे सरोवर में उतरिस नहीं, त जल ल पी त ओमे शिव जी के शक्ति के समावेश हे। हाँ, अउ जल पियत पियत देखिस रूप रंग ल ते तो नारी बन गे, अरे ये कइसे हो गे? वो तो कृपा हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल ल पीस हे त शिव जी के शक्ति के समावेश हे, जइसे पीस हे त गर्भवती हो गे। कोन? ये दशरथ हा, पुरुष हे तेह नारी बने रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पानी ल पी के कदम बढ़ात हे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे हे दई? वो तो मईलोगन बने रहय, वो पानी ल पीस नी, त कदम में महीना बाढ़े लगे। देखव कइसे लीला भगवान के, एक कदम में एक महीना, दू कदम में दू महीना, तीन कदम में तीन महीना, ये गर्भवती हो गे। हाँ, ये दशरथ रहय ते पुरुष बन गे, वो विभारक वन में। जगह के महत्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई जगह में जाबे नहीं, कोई जगह में पूरे नहीं। हाँ, ता कुरुक्षेत्र में जब लड़ई होइस हे त भई ल भई मर्डर करिस, तेकर कारण का हे? वो जगह के महत्व उसने रहिस हे। कुरुक्षेत्र महाभारत होने वाला रहिस नी, त भगवान कृष्ण अउ अर्जुन कथे, चल, कते कर लड़ई होही ते जगह के चयन करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अर्जुन अउ कृष्ण जात रहय, त बाप बेटा एक जगह नांगर फांदे रहय, एक जगह ओकर ददा नांगर जोतत हे अउ ओकर लइका मेड़ ल छोलत रहय गा। अब मेड़ ल छोलत रहय तेला भगवान देख डारिस, एदे जगह बड़ा लंबा चौड़ा हे अर्जुन, हे नी? अब इही कर महाभारत होतिस ते बनतिस लड़ई, हे नी? युद्ध क्षेत्र इही बनतिस ते बनतिस, त ये तो खेत बोत हे, कथे रहा देखत रह किहिस। कइसे? अब वो लइका मेड़ छोलत हे, अउ ओकर ददा नांगर जोतत हे, मेड़ ल छोलत रहय, तिही मेड़ में सांप निकलिस अउ चाब दिस गा लइका ला। हाँ, अउ चाबिस त ओकर ददा ल कथे, पिताजी, कइसे सांप मोला चाब दिस? कथे, कहीं नहीं होय रे, छोल, अइसे किहिस गा। देख, सांप चाब दे हे तब ले ओकर ददा के ऊपर दया नहीं, अपन बेटा ऊपर। चल छोल, कहीं नहीं होय। सांप ह चाबही त बांचही गा, लइका पट ले गिर गे। अउ गिरिस ततकी जुवार ओकर दई आगे बासी धर के। अउ बासी धर के आइस तब कथे, ले वो, बासी खा ले। हाँ, नांगर बइला ला, अउ तिरिया दिस, अउ टूरा कहाँ हे? कथे, सांप ह चाब दिस, कथे, इधर छोलत रहिस हे। जाके देखिन ते मर गे रहा। ये क्या है? अई, ये तो मर गे दई। महतारी के आंख में आंसू नहीं आइस, न ददा रोबे नहीं करिस, ता कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो? ये लइका मर गे त एक काम कर, कइसे? एला मेड़ में टांगथन किहिन। महतारी अउ बाप दोनों झन लइका के लाश ला मेड़ में टांग दीन अउ निकाल वो बासी किहिस। ओकर ददा बासी निकालिस खात हे, ओकर दई साग पोरसत हे, बेटा ह मरे परे हे अउ मुर्दा के सामने में बासी खाइन के। कहे लग गे, अर्जुन, इही जगह महाभारत होही, तब भई ल भई मारबे तब आंसू नहीं निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे, वो जगह का महत्व हे। शिव जी कृपा हे दादा, दशरथ जइसे जंगल में प्रवेश करिस नी, नारी बन गे, नारी बनिस त बनिस अउ जल ल पान करिस नी, त गर्भवती हो गे। एक कदम रेंगिस त एक महीना, दू कदम में दू महीना। अब एके ठन घटना थोरे वो, दशरथेच अउ गर्भवती हो हे, अइसे बात नहीं। एक झन छोकरा गर्भवती हो गे, ये तो माईलोगन बने रिहिस, कम से कम दशरथ। छोकरा ह गर्भवती हो गे। अब भागवत कथा के बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिवरनाथ राजा अउ ओकर पत्नी दोनों झन जग करत रहंय पुत्र पाए बर, अउ जग करत रहिन नहीं। हाँ, त रानी घर में सुते ल चल दिस, अउ जग स्थल में महात्मा सुते हे, राजा ह खाल्हे में सुते रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के अग्निदेव प्रगट होगे, अउ अग्निदेव प्रगट होइस त गुरुजी ल कथे, "ये लोटा के पानी रानी ल पिया दे, अउ पानी ल पीही तहन गर्भवती हो जाही।" यहाँ हव महाराज, पाँव परिस अग्निदेव के, अउ लोटा के पानी ल पतरी म तोप दिस, अउ राजा सुते हे तीकर मढ़ा दे। राजा के आदत रहय ददा, कई झन सुतनिंधा म पानी पीथे। पानी वानी लान दे रे वो, हम पीबो न कही। आँखी मुंदाच रही, एती टमा टुमड़ा के पी डारही, सूत जथे। इसने राजा घलो के आदत रहिसे, रानी बर दे रहिस प्रसाद तेला राजा पी दिस गा। अब पी के सूत गे, 4 बजे तहन उठ के नहाय ल चल दिन। रानी राजा दोनों झन नहा के आइन, तब महात्मा कथे, "ए साधु।" "काय महात्मा?" "ओ लोटा म पानी तेल दे रानी ला, अउ रानी पीही तब गर्भवती होही।" जाके देखथे त उहाँ पानी नहीं हे। महात्मा एमे त नहीं हे, घुसिया गे महात्मा। कोन अधर्म काम करे हो? अरे, पुत्र कामना से जग करत रहे हो, अब प्रसादी दे रहिस ते पानी ल कोन पिए हो? राजा कथे, "सुतनिंधा म मिही पी डारेंव का ते महाराज, हे नी?" हाँ, घुसिया गे महात्मा। रानी पिए रतिस ते गर्भवती होय रतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा कहि दिस। हे नी? राजा कथे, "कइसे गोठियाथस गा? माता मन के धर्म हे, अब भाई ओकर करम हे, बाल बच्चा पैदा करना।" कोनो छोकरा के गर्भ से महात्मा कथे, दवाई जे खाही तेला रिएक्शन होही। अउ दूसरा ल मलेरिया हे ते खा देबे त नी मरबे? कइसे? त कइसनो करके कैंसिल कर देन महाराज कथे। कैंसिल मैंसिल नी होय, त कइसे? 9 महीना पुरही त बलाबे किहिस। अउ साधु मन चलते चलिन, महात्मा, हाँ, चल दिस, राजा कथे देखे जाही, समय आही ते। यहाँ, अउ समय बीते लग गे, 1 महीना होइस त पेट बाढ़े ल धरिस ददा। गर्भवती त 1 महीना, 2 महीना, वो बंगाली कड़ा होथे, वो नापा म बने हे बंगाली। कइसे? अब वो थोरे बाढ़ही बंगाली ही वो। 2 महीना होइस राजा गोरा नारा दिखे लग गे, गुड, हे नी? अउ गली म रेंगे त गाँव के मन कहाय, "यही राजा जग करे हे बहिनी, अउ जग करे हे, फायदा करे हे," कहात। वो का फायदा करे हे तेला वो जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 महीना, 4 महीना बंगाली कड़ा होगे, काला पहिरे, दंग दंगा हे। कछेरी जाना बंद, कपाट बेड़ी देख खुसरे रहय। रानी कथे, "एको कौंरा खा लेतेंव," कथे, "मैं नी खांव, बस्साथे मोला।" कइसे? 4 महीना, 5 महीना रंग रंग के रांधे गा रानी दई। कही, "एको कौंरा खा लेतेंव महाराज।" रखिया बरी मुनगा चरचरात। कइसे गर्भवती रथे ते मन उसने रांधथे, ओकर घर वाला झेलथे, अपन ओकियाथे, ओ कही। हमर गांव डहर म नवेती झेलत हो, तेला हमन का जानत हे। अलग-अलग जिला ही नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी खांव, बस्साथे ते, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? आहा। सेव लानो? नहीं। केरा खाबे? आहा। त का खाबे? छुही कही। छुही अम्मट अम्मट सुहाथे। गर्भवती राजा ल घलो उसने होगे। 7 महीना होइस त सधोरी खवाथे माता मन ला। छोकरा ल थोरे सधोरा खवाबे। 8 महीना, 9 महीना, 10 महीना होइस नहीं, राजा के आत्मा दुखे लग गे, "प्रभु, एक ले दू भाग कइसे होहूं, कृपा कर देते।" भगवान ला आराधना करे लग गे। राजा युवरनाथ भगवान कर बइठ के रोवथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। ये अश्वनी अउ कुमार प्रकट होगे। ये देवलोक के डॉक्टर हे अश्वनी अउ कुमार। कइसे? सूर्य देवता के तीन झन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले, हे नी? छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया पैदा ले, अउ बड़वा नाम की स्त्री से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन दोनों अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी अउ कुमार, हाँ, दोनों देवलोक के वैद्य डॉक्टर हे। प्रकट होके कहे लग गे, "प्रभु कृपा कर देतेव।" अश्वनी कुमार मन कथे, "अइसने केस तो एको घांव नी देखे हन यार," कहात। अब कइसे करबे भई, लीला हे भगवान के। ऑपरेशन करके निकाल दीन, फेर ऑपरेशन कर दीन। होस आइस त राजा कथे, "का खाहूं?" कथे, "मनमाने रायता खा, कहीं नी होय," किहिस। तो भगवान के ऑपरेशन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे उही लइका के नाम मानधाता होगे, अउ मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस। त मानधाता अपन पिता के गर्भ से जनम ले रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दशरथ हा पुरुष हे, लेकिन वो विभारक वन में गिस तब नारी के स्वरूप धारण कर लिस, मईलोगन बन गे, हे नी? अउ गर्भवती होगे, 10 कदम में प्रसव आगे ददा सुंदर। तब एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, सुंदर राजकुमारी जनम ले लिस गोरी नारी। हाँ, उही विभारक वन में आँखी मूंदो में लइका बनात, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही, एक दोतरी 50 दोमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, हे नी? बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार लइका, ये दे, लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, वोला पूछत हे, रथे या कहे? रथे कि नी रहाय कथों वो? नी रहाय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा। कन्या ल देखिस तब तो टाप ले धर लिस गा, माता ए। दशरथ हा नारी बने हे, अउ ओकरे गर्भ से पुत्री जनम ले लिस। टाप ले लइका ल धरिस, एला छोड़ो, छोड़ो कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा लइका ल देख के मन आनंद होगे। भाई, बालक मन के रूप कतका सुंदर दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल देख के मन आनंद हे, अउ चलते चलते वो विभारक बन ले निकले लग गे गा। पाछू पाछू घोड़ा, आघू में लइका ल धरे हे। दशरथ नारी बने हे ते रेंगत रेंगत जइसे वो विभारक बन ले वापस निकलिस हे, फेर पुरुष बन गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन वो कन्या बदले नहीं हे। हाँ, वो तो उंहचे के वरदान हे ना, ये भले उहां प्रवेश कर रिहिस हे, लेकिन वो तो उंहचे के जनम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या लेके जांव जांव कहां? दुनिया ल बताहूं त मोला का समझही, कोन विश्वास करही कहिके वो लइका ल धरे धरे अपन मित्र के घर में चल दिस दशरथ, अंग देश। अउ अंग देश के राजा के नाम हे रोमपाद राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोमपाद हे नी, राजा के नगर में पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र आहे कहिके सुनिस दशरथ ल ना, तब स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" तब मित्र कोन हरे? आपतकाल परि के हैं चारी, अउ दया धर्म मित्र और नारी। आपत्ति के समय में जे खड़े होगे, उही सच्चा मित्र हे। कइसे? आजकल तो कोलिहा मितान, बने बने खाए बर मितान, अउ कहीं गड़बड़ होगे, वा मैं नहीं जानों भाई, वो जाने कथे। त ओकरे बर मितान बदे हे, मंद पिए बर। कइसे? मित्र बदो त सुदामा, कृष्ण जइसे, बाली, हे नी, सुग्रीव अउ राम जइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपत्ति के समय में ते खड़े होगे, तब ते मित्र आस। दया, धर्म, आपत्ति के समय में दया अउ धर्म ल नी छोड़िस, उही धार्मिक आदमी। कइसे? आपत्ति के समय में जे पति के समय में खड़े होगे पत्नी हा, उही सच्चा पत्नी हे। अउ पत्नी के दुख के समय में पति खड़े होगे, उही हा पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बेंदरा अउ मंगर मितान बद डारिन, बेंदरा अउ मंगर। सरोवर के तीर में एक ठन रायजाम रहय, अउ रायजाम रहय तेमे बेंदरा रहय, बानर वो बेंदरा, अउ सरोवर में मंगर रहय, अउ मंगर निकलिस एक दिन, तब बेंदरा हला दिस गा रायजाम ला, अउ रायजाम ला हलइस तब मंगर खइस, खुश होगे मंगर हा, "आन मितान मोला रायजाम खवाए तोला घुमाहूं" किहिस गा। अब पच ले कूदिस अउ पीठ में बइठ गे मंगर के। अब बेंदरा ल सरसर सरसर घुमाइस, डोंगा बरोबर बने लागिस बिचारा ला। अब दोनों झन में मित्रता होगे। अउ रोज वो रायजाम खवाए, वो बेंदरा ल वो हा तरिया ल घुमाए, सरोवर ल। अब दोनों मित्रता रोज उसने। एक दिन रायजाम ल गिरइस नी, तेला अपन मुंह म धरिस अउ अपन घरवाली बर लेग गे गा। मंगरिन बर, ओकर मंगरिन गर्भवती रहय, आधा सीसी। उसने कथे का? मोला आज ले समझ नहीं आइस, वो काय आधा सीसी ते, वो तो डबल सीसी। अपन फेर एक ठन गुड्डी नी त गुड्डू, त डबल सीसी नहीं होइस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंगरिन गर्भवती रहय अउ रायजाम ला लेग के दे दिस ओला। रायजाम ला खइस, खुश होगे गा मंगरिन, "अई, ये कहाँ लाने हस?" "वा मितान ह देथे।" मैं तो रोज रायजाम खात हंव। अई, अउ रोज खाथे वो? वो तो उहीच में रथे वो, वो दिन भर खात रथे। अई, जब वो रायजाम दे हे ते अतक मिठाय हे दई, त ओकर करेजा कतक मिठात होही? ओकर करेजा लानबे तो किहिस गा। मंगर कथे, ले लान दूहूं भई। मंगर बिहान दिन फेर निकलिस। तब बेंदरा कादत रहय, रायजाम लगे रहिस, खाइस तहन कथे, आ मितान। बेंदरा पच ले कूदिस अउ मंगर के पीठ में बइठ गे। अब मंगर अइसे घुमाइस एक घांव, अब बीच में अइस अउ बोरे ल धरिस गा तरी डहर। बेंदरा कथे, देख न मितान, मैं कइसे करूं, बुड़ जाहूं। कहां लेगत हस? वो हमर घर लेगत। मैं कइसे जाय सकूं जी? अइसे किहिस ओ। नहीं गा, कइसे? काली रायजाम दे रहे ना? हव। तेला तोर मितानिन बर लेग दे। वाह, मैं दे रहे हंव गा, लेगे हस ते। हां, ओला खाइस हे, त तोर मितानिन खुश होगे। वाह, बड़ मीठ हे जी, खुश कइसे नइ होही? त कइसे केहे? रायजाम ह ततक मीठ हे, अब वो तोर मितान के करेजा कतक मीठ होही, त उही करेजा ल लानबे कहिके मंगा हे, एकरे सेती मैं तोला लेगत हंव किहिस नी। बेंदरा बड़ा चतरा जात हे। बेंदरा कथे, वाह, करेजा ल मंगाय मितान? कथे, हव। त ओला पहिली नइ कते यार, ओला त मैं रायजाम में टांग दे हंव किहिस ओ। I am sorry, बाबू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली ल बताने नी, तोर मितानिन ह करेजा मंगा हे कहिके। अउ उहां मोला लेगिस जबे, अउ दे करेजा ल कही त मैं काला दूं, मैं नर्वस हो जाहूं मितानिन करा। तब एक काम कर, कइसे? ओ करेजा ह रायजाम में टंगा हे, ओला पहिली ल बताते त मैं तोला दे देतेंव, ओला अमरा देते तहन घूमत रतेन हमन। अइसे कहाथे। ये भोकवा मंगर भल भल जानथे। हव, ले चल भई किहिस गा। अउ गिस, हव, चल, ओमे टंगा हे दुहूं करेजा ल किहिस। जइसे तीर में आइस त तो बेंदरा निकलिस, रायजाम में चघ गे, अउ केहे लगे, दोकहा, मैं तोला रायजाम खवांव, अउ ते मोर करेजा ल खाबे। आज ले तोर मोर मितान खट्टी किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल अइसने मंगर मितान हे। कइसे? बने बने जुआन, हव, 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 अउ कहीं संकट हो जाही नहीं, तुही ल करजा म बोर दिही ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन उसने मितान हे, मितान बधक जुआन ले बने लागथे। हां, 50,000 दे रथे मितान। अब मितान कहिथे दे पारे, ओ पार तोला सीताराम नी कहय मितान। अब पइसा ल दे त वाह, मैं भाग जात हंव जी, तोर मितान हो त कहीं आम हे, या ओला देना च नहीं त कइसे करे? इही तोड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसने स्वार्थी मितान हे भई, पहिली जइसे सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र बनाव। भगवान परिपूर्ण रहिस हे, लेकिन सुदामा ओला याचना नी करिस। हव, हव ना, उद्दे बोल कबे त मैं नी बोलंव, मैं उसने वाला नी हंव, पइसा च कमाय बर नी आय हंव मैं। हव, लिख के दे हस, मैं समय में बोल दूं, नहीं गा? हव, अउ जेला तत्काल देना हे, उद्दे बोल कही त ये पइसा लो लेग जाही। मैं सोज वाला हंव, मैं बता देत हंव। भगवान अब्बड़ देथे हमन ला, कइसे गा? अब मोंजरा वहां नाचा पेखत सही थोरे भई, उद्दे वो, ओला पूछ ओ दे। वो नाचा वाला पेटी मास्टर बइठे हे नी, इच्छा पोटिया वाला साहू घर, उंकरे घर गे रेहेंव मैं ना। हाँ, उंकर घर में कीर्तन बोले हंव, समय उंकर नाचा चलत रहिस। प्रेम से, अभी भी चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो मोंजरा वाला हरे दादा, उद्दे बोलही, इहां करा होइया नी होय कहिके। हमन ला तो समय देख के बोलना पड़थे। कोन जनी का चलत हे कथा में, हे नी? समय देख के बोल देबो, नी बोलों कहिके नी कहंव गा, मोरे घाटा हो जाही। लेकिन बोलहूं, लेकिन समय में। ते उद्दे बोल कबे, त ते कहां पहुना जांव कबे, त मैं वो 1 लाख देबे त लेग जाते। मैं उसने आदमी हंव।